प्रणाम चाचा। खुश रह बाबू। अरे एगो बात जान लो? ना। अरे तोहर भाई जे रह, अरे तोहर बोली में हो। अच्छा। आय उ अइलै। आ भैया खमसा, अरे भैया खमसा, इधर सुन। अरे इन हुआ। ए सुना अलगे। अरे हम तोर छोटका मोलिम छी भैया खमसा, नटुआ दयाल सिंह, गर्भी दयाल सिंह छी भैया खमसा। तू इच्छा का अपना ले कि हमरा ले? अरे जे कहै छै बोले, सुने हमरा। हमरा नहीं पहचाने छी की? नहीं, हमरा पहचाने छो। हाँ, हम भैया खमसा। हमें लेकिन तोरा नहीं पहचाने छियो। ओ। चाचा जी है। हाँ। ई के छियो? अरे तोहर भाई जी छियो। आय हमर भाई रहल छियै दुनिया में, आय हमरा ई समाज हमरा बहिन के इतना गजल नहीं करती है। अरे हम सही कहै छियै। सुना भाईजी। आ भैया खमसा। तोरे सुन के हमर एक भाईजी रहे, आय 12 बरस के 13 साल चल रहल छै, लापता छै। आइ सब समाज मिल के आय हमरा बहिन के इतना गजल करलकै, पिंड कुटवावे रहे, आगि दिलावे रहे। जब हमर तू भाईजी छिया चाचा। हाँ। जब ही हमर भाईजी छियै हाँ। ई हमरा परिचय देतै ने? हाँ हाँ, किया ने। जब हमर भाईजी छियै नटवा दयाल सिंह, हाँ। ई 12 बरस से कतऽ रहे, किया रहे आ किया एलै, ई हमरा कहि दिअ तब तऽ ठीक छै। हाँ। नहीं तऽ चाचा, हाँ। वएह हेतै, अलमारी खोलक, हाँ। बंदूक लेने आबो। रे बंदूक की करही? ये तऽ कहै छै बंदूक की करबै, बंदूक के की होइ छै? चाउमीन बनतै ओकर, चाउमीन। रे। अरे। हाँ, बोला भाई। भैया खमसा। हाँ। की कहली? 12 बरस से तू कतऽ रह, किया रह आ किया एलह, सही सही बताबऽ तब तऽ ठीक छै। आह भैया खमसा, एक बचपन में हमर चाचा जी हमर शादी कलके, सोजन लाख बराती साजलके चाचा जी हमरा शादी में। हमर शादी में हमर सौस जे छै बहुरा माता बहुत जादू गिरनी रही भैया खमसा। सब बराती के मार के जितना चीर अपराध रहे सबके तोशक तकिया बना ले के भैया खमसा, जितना लाठी रहे सबके जलावन बना ले के भैया खमसा। जैना हमरा मारे के वास्ते चलले, चाचा जी जैना ला के भागले, चाचा जी के 3 कोस पर बामा भाग के आंख ला ले के भैया खमसा। ओहि समय में जैना हम राज बखरी शहर से लौट कर राज भरोड़ा लिए भैया खमसा, इस सब समाज हमरा मार के हमरा राज से भगा दिल के भैया खमसा। वही विरोध से भागते भागते तिलजुगवा नदी में गंगा माँ के साखी रोज के गंगा में झप ले लिए भैया खमसा, गंगा में डूब के मर गेलिए भैया खमसा। वही समय में हिरिया जिरिया मोहनी बंगाली गुड़मान भाठी राज बंगाल से तिलजुगवा नदी में स्नान कर नित्य प्रदीप इंद्र कविलास के नाच गान करे ले चले भैया खमसा, वह हमरा नया जिंदगी दिल के भैया खमसा। अरे दू उलरा एक बात पाना में संग साथ रह। भैया खबसा, एक बचपन में संग साथ में खेले रही। आई अनचिंतो रहन छोटका मोली गर्भी दयाल सिंह नटुआ दयाल सिंह छी भैया खबसा। भाईजी, हमरा चिन्है में गलती भेलै, हमरा से गलती भेलै भाईजी। आब तो दुनू भाई आबि ने गेलक हो। हाँ हाँ भैया खबसा। आब देखना छै गांव वाला के, समाज के देखना। एक बात कहियो जी। 10 काला पहाड़ ही छी भैया खबसा। 10 काला पहाड़ छी अपना ले, हमरा ले ने। भैया खबसा। हाँ बोलो। अब हम आबि ने गेलियो रे। हाँ भाईजी। कुश के कुशूतर में आगि देने माना हमरा मुख में आगि दे के संस्कार कर दे। एकदम नहीं भाईजी, ई गलती बात छियै। आब आबि गेलहक। भैया खबसा एक बात कहियो। हाँ बोलो। ई जतेक समाज अपना दरवाजा पर बैसल छै भैया खबसा, सब हमर कठियारी यानी बराती जे के वास्ते छै ने। हाँ। एहन कोनो जग सोच ताकि अपना दरवाजा पर से समाज लौट के नहीं जीते भैया खबसा। ए समाज के हम चीन खबरी देखलिए, हमें कोनो समाज के कोनो धारता भी नहीं छियै जे समाज के खिएबै। भैया खबसा, सर समाज 10 यदि कह देते एक आदमी मर गेले तो सही में मर गेले, 10 यदि कह देते जिंदा छे तो सही में जिंदा छे भैया खबसा। 10 गोरे के बात केना के मानबै? आब तो तू जिंदे छाती से कह रहे मरि गेलै। भैया खबसा। हाँ बोलो। एहन कोनो जग सोच अभी अपना दरवाजा पर से समाज लौट कर चले जेतो, बहुत बड़ा नाम उल्लंघन हेतै चाचा जी के खातिर। कोनो जग सोच। ठीक है, अठजामे कए दै छियै। ई कोनो जग नहीं भेलो। बढ़िया से सत्संगे करा दै छियै। इहो कोनो जग नहीं भेलो। भगत कए दियै। नहीं नहीं भैया खबसा, समाज जहिना अपना दरवाजा पर बैसल छे कठियारी बराती जय की वास्ते छे भैया खबसा। कोन जगह एहन छै से करबै? हमर सोचब काम करता हो। अरे किया ने दुनू भाई कोनो बात सोच के क्या लेबै? भैया खबसा, अरे आ बोलो। चाचा जी कहलकै कि बचपन में हमर शादी भए गेलै। की कहलक? चाचा जी कहलकै एक बचपन में हमर शादी राज बखरी शहर में भेलै भैया खबसा। कतऽ? बखरी शहर। रुका रुका रुका, जा दीदी चाय बनेल के चाय पिकाबऽ तऽ तू हम चाचा से बात। चाचा हो। हाँ। बाग बेटी चलक जन्मलती तऽ जाइत रे बाप पिती के लोग गारि दै छै रे। तोरा गारि देलियै यौ। रे पागल के फैक्ट्री, चाचा जी के की कहू रे? चाचा के कहियै दुनू बाप दुनू जे चाचा हो कखनी एलै भाईजी, ई बात कहियै। अच्छा ठीक छै। तू की कहलक जे तोहर शादी भए गेलो बकरी में? रे जब शादी भए गेल रहे तऽ हम की कहतियै कि नहि भेलै हमरा? तू चौथापन में झूठ बजेबे? एहो बाबू, एहो बाबू, ई जाइत लड़के, ई जाइत लड़के। अरे की भेलौ? तू किया कहलक शादी के नाम बकरी में भेलो? ओ रे शादी भए गेलै बकरी में, हम झूठ बाजतौ बुढ़ारी में? जो ने बाप चल दी भए तू हम। रे एहो हमें हमें मारिए ने ओ हमरा चाचा मार के चीचा जी के ए भैया खबसा, इमर सुन। तोरी बहन। भैया खबसा, पिता के लोग गाली दे छे रे, पिता के बदला पिताजी छे चाचा जी। हमें ए चाचा हो। हाँ रे। कहियो गारि देलियौ यौ? नहीं रे, तू तऽ गारि नहि दै छै, तू ई तऽ नमहर भेल जाइ छी और हमरा कुपात्र जन्मल यौ। छेदी के बे, हमरा पेट में ए। ई कुपात्रे जन्मल यौ। रे चाचा कहै छै जे दुनू बाप ने मेल नहीं राखबी तऽ ई गाम वाला समाज तो। अच्छा ठीक छै भैया खबसा। अच्छा तो बता, ई बात सही छै कि गलत? भाईजी, चाचा जी गलती नहीं बोल रहे, तोर शादी एक बच्चा में बकरी शहर कर लिए रहे। भैया खबसा। बड़ा सही धज के भाईजी बनाती ले गेलिए बाबू, बकरी के नाम लगे आ दांती लागलो, दांती लागि गेलो। से की अरे की? ए एगो दांती पाछू में। रे छाती दाबो। की भेलौ की? छाती दाबो, ओने नहीं पकड़िए, ओने बताहवा से। पागल के फैक्ट्री। ओ तोरा से किया ते डरे छी किया बताओ? बाबू, तोरा साउस के डर से जे भगवान पंजाब की हरियाणा की लुधियाना कते गेलै, बचली चिट्ठी टा नहि भेजै छै। की बुढ़िया के डर से? तोरा साउस के डर से बाबू। चाचा जे तोरा मरबा पर से लए कऽ भागल, 3 कोस पर करेंट लए लेलकै। हमे भागते भागते ओहि कुशिहार जंगल ढुकि गेलियै। हमरा 17-18 दिन भए गेल भूखल। आब मरबै की तब? खेबै की? तही टोल के बाल बच्चा जाय बकरी छकरी चरबै लए। ए, कैसेट को बंद करवा दो उधर। कैसेट को बंद करवाइए, नहीं तो नाच बंद हो जाएगा। छोड़ दे, भने चलै छै। ओहि जंगल मे हमे 17-18 दिन की खेबै? वएह करू मरू बड़ पैखाना करे रहे, वएह कम बेस खा लिए। यौ। लोग सुनतो तो की कहतो जे पैखाना खेलके या? खेलिए पैखाना, कहब की? पागल के फैक्ट्री। एक नंबर के खाय में पैखाना लागै छै। ए हो बाप ए, लोग सुनतो जे की कहतो जे पैखाना खेलके या? हमर भौजी जे छै ने, जानकी नगर वाली, मोटा के नढ़िया भए गेलै पैखाने कए के। ए पागल, हाँ बोल। सुनक भौजी, तू शादी करबक तऽ हम दोसर जगह करा देबो, लेकिन बकरी के ना नहीं लिए। भैया खमसा, एक शादी यदि भए गेलै तो दोसर शादी कदापि नहीं कर सकै छी भैया खमसा। सुनू, भाई गोली कांड भए जेतौ, से कहि दै छियै हमे। तू समझे? अरे डरे छी क्या रे? डरबै नहि हो। ए हो बाबू, जते रहे बड़ बराती का खा पी के बुढ़िया बराबर कर देलकै। जे हो बचलै ओकरो की हेतै? जे हो ई कपर देलकै, कोन की देलकै काटता। अरे भैया खमसा, एक बात कहियो? की? सब गेले पूरा पश्चिम, रुपया का सब कमा के लाबले के भैया खमसा, हम जादू की पोटरी लाबलिए। आ देखना छै कि बुढ़िया कितना जादू जाने छै। भैया खमसा, शादी के बदला बस दुरागमन में सधा लेबे भैया खमसा। बड़ गया नर घोड़ी आया ए। बोल, की कहने छौ तू? एकर मतलब जादू के पटरी लाबे? हाँ, भैया खमसा। हे, देखलक हे, उ दुनू चिड़िया चल जाइ छै उड़ल, हे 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 हे। हाँ बोल। ओकरा तू मारि के एठी गिरा दहक, तकर बादे कुछ सोचबो। एना नहीं हेतौ। तोरे मारि दै छियौ। हमरा मारि न दे, मौरा के लोग रगड़ के मारि देता। या या हमही छियै, देखलक डर से सब बैठल छै। ओ ई बात छै? हे रौ बा। तऽ ठीक छै भैया खमसा, वो दोनों चिड़िया के तू देखी। आहा, माता कमला, आ तोरा सुमर के दोनों चिड़िया के ऊपर हम जादू चलाबिए। अवश्य शहर रही है गुरुमैल आगे माँ आइयो। आगे पहाड़ा सुमारी के गई। चिड़िया ऊपर में जादू हम मारी है माता जी। आहा, गुरुमैल, आ तोरा सुमर के दोनों चिड़िया के ऊपर जादू चला दिए, ताकि भैया खमसा के परीक्षा बचना जांच अवश्य दे दै छियै देवी। मोहरे प्यारे। आज वही के दिन मागे माई। चिड़िया तऽ गिर गेलै। हे हे हे। भैया खमसा। हे हे, गिर गेलै चिड़िया। अरे। ए ए, मुख बंद करो। रे चिड़िया। काल्हि परसू में मिर्गी लागल, काल्हि शुरुए भऽ रे गेलै। चिड़िया गिर गेलै, हम नहि कहबै चिड़िया गिर गेलै। तोरा बाप के की गिरलो? केहन? अरे अरे, विश्वास भेलो कि नहीं? हे हे देख, हे देख, की देख? चिड़िया गिर गेलै रे। इधर सुन, आप विश्वास भेलो ने? विश्वास कोन चीज के भेलै हो? ओ विश्वास नहीं भेलो? मारे के लिए तो निकालियो का दी बेर दे दियो कनपल्टा पार। ओ। मारे के लिए कोई बात नहीं। आज जे कोनो गाछ हो, ओकर अंडा हेतै सब भोग जाकर तू। मर पागल की फैक्ट्री। अरे काली जी, बुला मारे के लिए रे? जहिना उड़ल चल जा रहे जिया के उड़े धक, तकर बाद हम कहब कुछो। ओ, तब विश्वास हो तो। हाँ। आहे जही गुण से मरनो गुरमानी, वह गुण संहारी आई मेरी जान। हेरा चिड़िया है ऊपर मेरी जान। जान चिड़िया रे उड़ा रे रामै रामैया दसन रे। पाठी राजा बाबल सन रे, राजा भाठी राजा बाबल सन रे, जान रखिया गुरुअन चेला के ऊपर मेरे। आहे यमरी के बरस गुरमानी, के रहे बरस ही न रही जान। हेरा सामर गुण संभर जन रही जान। जान रहिया दरिया हे हाथी राजा बंगल सदरे। हे बे हे बे हे बे, उड़ि गेलै चिड़िया। हे बे हे बे, जा रहलै। हे बे हे बे हे बे। ए, हमरा बुझि पड़ै छ तू गुआर छियै का। रे चिड़िया उड़ल जाइ छै तऽ हम की कहबै? चिड़िया बैठल छै। ओ बाप, ओ बाप, ओ बाप। नहि चाचा, कहै छै झेर के की जा रहल छै ई। भैया खमसा। हाँ, बोलो। कह, अब विश्वास भेलो ने? विश्वास तऽ भेलो, लेकिन एगो बात कह दै छी, आब डरे के काम नहि ने छै। नहीं नहीं भैया खमसा। सुनो, पहले सब बराती के लिए 5टा कोच चाही। बस। आब जेबै सज धज के। हाँ हाँ भैया खमसा। बैंड पार्टी ले जेबै, ऑर्केस्ट्रा ले जेबै मनोरंजन के लिए, बर बराती के लिए। हाँ हाँ भैया खमसा, क्या नहीं। तकर बाद बैंडो पार्टी में दू चारिटा 5टा चमारो जेतै। अच्छा। ये ई हमरे जान पाइप छियै चमड़ा से, सुनलो? अच्छा, ठीक छै, बोल। हाँ, और की कहना छै? तकर बाद चाचा ले एगो स्कॉर्पियो लए लै छियै। अच्छा। नहि तऽ सफारी। हाँ हाँ, बोल। चाचा हो। हाँ। तोरा ले एगो सफारी लए लै छियै बैठे लए। हाँ, किया ने। बाप बैठला कहियो? रे तोहर बाप बैठे छौ ने। हमे दुनू बाबू में गप करै छियै। ओ। तोरा ले एगो सफारी ले लिया, कहलकै ठीक छै, ठीक छै। हाँ, और बोल। हमे नहि जेबै। रे अरे, की भेलो तोरा? हमे जेबे ने करबो। अरे भेलौ की, कही ने। हमर इधर सुन, की भेलो? हमर बता। जी नहि ललचै छै। लोग मोटरसाइकिल पर चढ़ै छै तऽ एक जगह एक जगह खराब कार लऽ कऽ जाइ छै ने। ओ, तोरा जी ललचै छौ? हाँ, तो बोल, की कहना छौ? हमरा एगो मोटरसाइकिल सिया दे। मर पागल की फैक्ट्री रे अपाची। हमरा पल्सर। बुलेट एगो दे दे सिया के। बुलेट सिलेबो? हाँ। बुलेट कसायल जाइ छै भैया खमसा। हमरा उ दे दे, ओहि पर चढ़बै तऽ धए कऽ ककरो चढ़िया पर लगा देबै, ककरो टेंग तोड़ि देबै, हम अपनो टेंग आर तोड़बा लेबै ऊख पाती। ओ, खुरपाती तरह करबी? हाँ। ताकि लड़ाई झगड़ा शुरुआत हेतै। हाँ, लड़ाई झगड़ा शुरू। अच्छा तो ठीक छै तोरा अपाची की कहली बुलेट। हाँ। बुलेट तोरा कसा देबो। तोरा लऽ लेलियै एक नंबर के सवारी बाबू, ओहिमे ओ सवारी हेतनो पानि में चल जा रहल छै। हमरा लिए हाँ हो। सबसे तेज सवारी छो। हाँ। से कोन सवारी छी रे? ओकर सलेंसर रहै छै ऊपर में, ओहिमे तेल पेट्रोल मोबिल कुछ नहि लागै छै। मर पागल की कहा रे, रे पागल के फैक्ट्री, बिना तेल डीजल मोबिल के ऐ सवारी से कोन सवारी? एक दौरी दियो गहूम के भूसा। अच्छा। आ 2 मुट्ठी बांस के पत्ता। ओ। ए सवारी हेतनो थाल में जा रहल छै, कोनो बात नहि। मर से कोन सवारी छी रे? तोरे मेहमान नहि चाही ओहिठी। अच्छा। ओकरे दुआर के बगल में जो भैंस छ। की कहली? भैंस। रे। ए, ए, औ, ए, ए, औ, बाबी, औ, बाबी, अरे सुन। अरे बराती के कहिया? लिए कोच, चाचा जी के लिए सफारी, तोरा लिए बुलेट, आ हमरा लिए भैंस। ए सुन, जरकिन नहीं मारता जी। भैया खबसा। हाँ। अपन ही सवारी से चलना छे। ठीक है, एगो गाड़ी क्योंकि पहले जमाना में। हाँ, सुनो चाचा। हाँ। बेटी चौदह जन्मलू गाड़ी नहीं सुझे छे, जो नहीं चढ़िए। रे। चाचा, ए, चाचा। बाप। की कहै छै चाचा, हे गाड़ी एलै। चाचा जी के लिए। ओहि आगू में बैठिया, सुनलक? अच्छा ठीक। जा बेटा बैठिया। रे। और ओना नहीं जेबै। से की बोल? ए जी, ए, ए। बोलिए। आप लोग ऑर्केस्ट्रा चलाते हैं? जी चलाते हैं। लड़की भी रखते हैं? जी। बाराती में जाइएगा? जाएंगे। भरवा तुम ही है? नहीं, अंदर में है भरवा। भरवा तुम नहीं है? नहीं, हम इस कंपनी के मालिक हैं। एक कंपनी के मालिक? जी। तुम्हारा मौसी नाचता है कि मैं? नहीं, भाड़ा पे लाते हैं नचाने के लिए। ओ मौसी। नहीं, भाड़ा पे लाते हैं। एक किधर है भरवा रे? हेलो, ए। आ, एगो बेटी देलकै हमरा। चाचा जी। हाँ। 12 बरस पर ही राज भरोराई लिए चाचा जी। हाँ बाबू। हाथी राज बंगाल से चाचा जी। हाँ। हमर सोचब काम करती चाचा जी। हाँ बेटा, किया न हो, तोरे सोचब सब काम करते। अब हमर कौन छ, हम चौथा पन उम्र में, अब हम की तो करिए? सुनो सुनो हो चाचा, सुन ले दिल धर्म की बात कुछ चाचा जी। बोला बाबू। चाचा जी। हाँ। हमरा से छोट छोट के आज के रात छोटी छोटी चाचा हो बीमारिया शादी गवार। चाचा जी। बोली ने आदि दिन बोलै छै ने रे सहोदरा, बोलिया कु बोलिया रे ने। चाचा जी। हाँ। ई विष्णु शोक के मतलब की भेले चाचा जी? बेटा, ये बिसरल शोक के मतलब यह भेल कि तोहर शादी हम एक बचपन में कह दिलियै। चाचा जी। हाँ। हमर शादी भागली चाचा जी? हाँ बाबू, हम तोहर कते भेली चाचा जी? बाबू, तोहर शादी हम बकरी शहर में कलिया। चाचा जी। बेटा। तोरा शादी में हम सोचन लाख बराती साज लिया बाबू। अच्छा। तोरा सास के नाम छिया बहुरा मर्रन, एते जादूगरनी छ, सब बराती के मार के खा। चाचा जी, सबके चीर अवरण के अभी तक सलगी भटिया बनेने छ, जते भी बराती के लाठी रहे अभी तक गठुल्ला में राखले छ, जलावन। चाचा जी। हाँ बाबू। ये मौका थे चाचा जी, शादी के बदला बस दुरागमन में सधेले चाचा नहीं जी। नहीं बाबू, ई बात नहीं, ई बात बोलबो नहीं करिए। तू ई बात बोले छ, हमर छाती धक धक करे। से किया चाचा जी? बाबू, इतने टा बात नहीं छे, एते जादूगरनी छ तहर साउस कि हम जे तोरा मरबा पैसा ला के भाग लिया, हमर 3 कोस पर देख लग मरिया एक बैडल के बेटा। चाचा जी। हाँ बाबू, ओइ छिन के आ नाम ले लिया। देखना छे कि कितना बढ़िया जादू जाने छे चाचा जी। नहीं नहीं बेटा, यदि तोरा शादी ही कैला छे तो तोर शादी हम दोसर जगह लगा के वैसे सुंदर क्या दबो। ऐसा चाला बतारो बाके में अब दहला हरियाणा चाचा होगी मालिया मगजा समाइल हो। चाचा जी। चाचा जी। बाबू, हम आ देखना छे कि कितना जादू जाने छे बहरा माता। हम तक कहबो बेटा। सास और दामाद में जादू की झगड़ा चलते चाचा जी। चाचा जी, सुना। तू डरे छे चाचा जी? हाँ बाबू, हम तक कहबो बेटा, तू सुनो बार सुनो में हो पास सकबो। चाचा, सुन ले दिल धर्म की बात के जो चाचा जी। बोला बेटा। सब गेले पूरा पश्चिम रुपया पैसा कमा के बोले कि चाचा जी, हाँ। हम जादू के पोटली लाओ लिए चाचा जी। की कहलो? सब गेले पूरा पश्चिम उत्तर दक्षिण रुपया पैसा कमबै ले आ तू जादू के पोटरी न लो यो। हाँ हाँ चाचा जी, आ देखना जी कि कितना बढ़िया जादू जाने छे चाचा जी। सुने बाबू, शादी के बदला बस दुरागमन में सधा लेबे चाचा जी। देखो बाबू, यदि तू हमरा एते विश्वास के साथ कहै छ त हम कोनो काज बगैर मनमा खवास से पूछला बगैर नहीं करै छी। चाचा जी। हाँ। अपन मनमा खवास छवि के हाँ, लिए चाचा जी। किया ने? बुलाओ चाचा जी, जल्दी बुझ समझ के जल्दी बराती साजे चाचा जी। ठीक छे, हम अभी तुरंत बुलाबै छी। अरे तू दुलरा अरे जल्दी से आई है रे बाबू, चाचा ना जदी ई कने। आई बेन कार रे खवासिया। बाबू, जल्दी आवा बाबू।